तुमन, इमन हिजगही ने। हमीच मन भजबो, वो पार के छुट्टी ही का कही। सब ला भजना हे दाई ददा हो, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। जोरदार। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारकासुर आराधना करत हे ब्रह्मा के, ब्रह्मा प्रकट होगे, ददा, मांग वरदान, सो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? तारकासुर कहे लगे, मोर तपस्या से प्रसन्न हव महाराज? कथे हव। त एक वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला एके ठन वरदान दे। का वरदान? मैं मरों झन। ब्रह्मा हंसे लग गे, रे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जे जनम लेथे ते मरथे। त मैं, तोर ददा बबा मर गे, ते काला बांचबे? बड़े बड़े आइन ते मन मरिन ते बांचबे रे? ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जनम लेथे ते मरथे। त मैं अतका तपस्या करेंव, मरिच जाहूं महाराज? कथे हव। ये लोक ह मरेच के लोक हे, इहां जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोला मरनाच हे गा? कथे हव। त एक वरदान दे, जब मोला मरनाच हे तब। कइसे? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों, अउ दूसरा के हाथ में झन मरों महाराज। शिव जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में नहीं। ब्रह्मा कथे, ओ मस्त तू जा, तथास्तु, मेरा आशीर्वाद हे। शंकरे जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में ते मरबे जा। ब्रह्मा अंतर्ध्यान होगे, अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। सती माता मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब हुल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मई लोगन नइ आय, मई लोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरों नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नारीच नइ हे त कहाँ पुत्र आही? अउ पुत्र नइ आय मतलब मरों नहीं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं नइ मरों तब देवता मन ला मैं मारहूं कहिके डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ददा ओ। तब अजी देवालोक में, देवालोक में आक्रमण किए भैया। आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी। कई झन तो अइसे कर दे, अरे भजस नहीं हे, कह तोला का कन हे, अच्छा नहीं आए हैं। ओकरे बर होत हो कथा, ये ताली लग बजाओ। हम मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बांचन। अउ तुमन ताली बजात हन, हो गया, मोला ज्यादा का जरूरत हे। सब ला ताली बजाना हे, भजन चलथे तब। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन नाचा देखत हे, मोंजरा देत रहा हे, वहींचे पहुंच गे तारकासुर। जजा पिटई पिटी देवता मन लगा। कोन यार अलकरहा मारत? हाँ, अउ नाचा देखबे। अउ नाचा देखथे तेला मार परथे। देवता मन ला इंद्रासन ले खेद दिस। अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कहे लगे, एकर नाम का नाम हे? कथे, एकर नाम तारकासुर हे भैया। तेकर मरना काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा वरदान दे हे जी। चलो ब्रह्मा कर जाबो। जम्मो देवता भगवान ब्रह्मा कर पहुंचे लग गे। तब ब्रह्मा लोग लइका बनात, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई के पेट में आए कहे। दाई के पेट में आथे का? धुन सरवानी म ददा के पेट में आय। ओकर बबा नी बाँचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। हाँ, अउ हमीच मन ला थोरे, हमर जीव ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊँ। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जियाय, अरे कइसे एक के दिखथे रे, कथे जांवर जियाय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, है नी? अउ कुकुर के छे ठन भोरहा मत रबे, वहू 6 महीना में। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों, है नी? है एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे, अउ 150-150 टूरी टूरा के कथों बहू सुकुरदुम हो जाथस। कइसे? सरकार ला सोचना पड़ जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका बनात हे ब्रह्मा। हाँ, ये थोरे दुर्गा पक्ष म दुर्गा बनाबे, गणेश पक्ष म गणेश, है नी, पूरा नी तहाँ नांदिया बइला। वो 12 महीना लोगेच लइका बनाथे, उहीच में फुरसत नहीं हो। ब्रह्मा वइसे कुम्हार हे ददा, जे हा लोगेच लइका बनाय, अउ जीव परइया। हाँ, कइसे? अभी गणेश आथे ते रेंगथे, जेकर बइठार देबे 11 दिन ले बइठेच रही वो। अउ ये ब्रह्मा बनाथे ते हा, वो रेंगथे बुलथे ददा, खाही पीही रेंगही बुलही सब बातचीत सब करथे वो। ये जतका बइठे ते सब तो ब्रह्मा गणेश हन। सब ला ब्रह्मा बनाय हे नी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ सब ला झारा झारा नेवता हे, उहाँ जहू कहात। तुमन ला जाय बर खाय, खाना दाना तो मन दिही। है नी, वो तो भंडारा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सगा हे ते मन पेलहू नहीं हे, तहू मन जहू। है नी? प्रेम से बोल, अउ रात में नी होय उहाँ, दिन में। हाँ, 3 बजे से कथा प्रारंभ हो जाही, शाम तक कथा समाप्त, अपन 7-8 बजत ले तुंहर घर आ सकथो तुमन। 5 दिन के कथा हे, अउ नहीं ते एको दिन तो हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में, है नी? जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।